लुचे का भैया देला कहे आखिर तारा लुहा सुखी नहीं बैर सजी आज मते धन्य करदेलु रे माँ तू आज मते धन्य करदेलु आउ ए संसार रे मते केही भी निंदा करिबेनी रे माँ आउ केही भी मते घोड़ा करि परिबे नहीं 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 कांदुचा नहीं कांदुचा रे माँ काहे कांदुचु कहिलु मुकुरा तो पाखरे अछि काहे की कांदुचु कहिलु तू एमिति कांदिले मते भारी कष्ट लागुछ रे माँ मते भारी कष्ट लागुची नहीं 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 मो धन जमा कांदीबनी सुन मु तते खाइबा को देबी दुनिया दान रे बड़ करिबी काहे कांदुचु कहिलु नहीं नहीं मो माटा परा मो धनटा परा जमा कांदे ना तते परा एबे खाइबा को देली कांदुचु काहे की सोईबु ताले सोई पड़ मु तते निश्चय सुआई देबी धन सोई जा रे धन सोई जा रे धन सोई जा रे धन सोई जा रे ओ छोटन गुओ धन सोई जा रे
लक्ष्मी अरे झील को टिके दियो लक्ष्मी लक्ष्मी अरे मो झील को टिके दियो काहे आम झील शोई पड़ी तमे पार्टी कले से उठी पड़ो मु आ जमा काम करी परिबिनी आम झील शोई पड़ी लक्ष्मी अरे किए कहला एते शीघ्र मो झील को शोइबा पे कहलो तमे तो घरे नथिलो से न शोइले मु काम केमिति करिबे कहलो सितबे को मो झील तमे शोइ देबो हां अरे तुम को जानि न मो झील को परा मो गोटे मुहूर्त न देखिले पागल हो जाय बोली ए मो कथा टिके सुनो से किछ सुनिबेनी से शोइ मो झील को टिके मत आख दियो हे भगवान उठी पड़िबो लक्ष्मी दियो ठीक मो झील को से जदी उठी के कांदिला से कथा तमे बुझिबो अरे मो दियो आगो ताबर देखा छी के कहबो से उठी के कांदुची एबे केमिति ता कांद बंद करिवा कथा बंद कर मु किछि भी करिबिनी अरे किए कहला मो झील कांदुची बोली हां किए कहूची मो झील कांदुची बोली कोन कांदुची तो मु कोन किछि सुखा जाउ ना कोन एबे को कांदुची कांदिबारा तुमको हसिला भली देखा हसुची हसुची हे भगवान अद्भुत मनीष अरे ता बाबा ताको धरिछि से का कांदिबो कहलो एटा होची मो झील रो हस हो हो हसटा सेतिकी रे रख तमरो मने अछि कि नहीं अरे को कथा मो किछि भी मने नहीं और कहिले से हम मने पकेबी आज परा हम झीर 21 अरे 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 तमरो बा काहे कि मने पड़िबो अरे तमरो मो कथा रे पड़े दथिला मो हो हेला हेला बे मने पड़िला ना अरे हां मने पड़िला ताले ठीक अछि आ गुटिए काम करि दियो को काम करबा आज 21 रे हम झीर ना कोन देबा कहिलो ठीक अछि तुके बढ़िया नाट्य हम झीर दबा लक्ष्मी हम झीर ना कोन दबा देखि कहिलो काई तमे कहू ना तमे परा तम झील को बेसी भलो पाओ उसी ना भलो पाए तमे कथा मानो ना कोन नहीं नहीं तमे दियो तमे ना देले ना बहुत भलो नाटे हिथिबो माने तुमको बोधे ना दियो आसुनी न हौ हेला मते ना दिया आसुनी तुमको जदी आसुची दउ ना देखिबो मो झीर गुटे बढ़िया नाटी देबी ताले चिंता करो कोन देबी मो झीर ना कोन तुमको परा ना दिया से ताल तो ना मने पड़िला कथा ए मने पकोछु परा गुटे भलो नाटी देबी न भाबिले केमि देबी कहलो हौ ठीक अछि मने पकैला कोन देबी मो झीर मने पड़िला लक्ष्मी गुटे बढ़िया नाटी मो मन को आसी कहिला ए सुन ना तमे मने पकाओ से कथा मु कहिबिनी हेले जेमिति मु डाकी पारुथिबी सेमिति ना दिए दियो अरे सुनो को कोन ना भाबिची अरे तुम तो जानि छ हम झील देवदेव महादेवंकर अपार कौड़ारू जन्म होइछि सेति भाई मु भाबिछि हम झील ना आज ठारे रहिबो करइबो कहिलो हम झील ना आज ठारे रहिबो कल्याणी मम्मी मो झीर नाटा ना बहुत बढ़िया हेती कल्याणी बोली मु सहजरे डाकी पारिबी सुन आज ठारू मो झीर ना हला कल्याणी समस्त कल्याणी बोली डाकिबो मो झीर ना हला कल्याणी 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 लक्ष्मी स्वामी अरे कौन है तुम हां अरे मो झील ना जो कल्याणी देली तुमको नाटा बोधे मन पइलानी मो झीर नाटी बहुत बढ़िया हेची स्वामी अरे भलो हेची त से मन दुख कोन पे करछ कहलो मन दुख केवल एतिकी करूची आम झीलटा हेउची गोटाए उआसी कन्या आउ देवदेव महादेव कहिचंती जो दिन तुम झील को 15 वर्ष पूरी 16 वर्ष हेबो आमे दी जण से दिन मरी जीवा लक्ष्मी अरे से दिन कथाटा को तुम आहुरी झापुटी धरिछ ए लक्ष्मी अरे मो खुटिक आसिलो लक्ष्मी अरे किए कहछि देवदेव महादेव जो सब कथा
কথা কହି যাইଛନ୍ତି ସବୁ କଥା ସତ ହେଇଯିବ ବୋଲି ହଁ ଆରେ ସେଇ ଦେବଦେବ ମହାଦେବ ଦିନେ ମାର୍କଣ୍ଡେୟ ଋଷିକୁ ଏ ଦୁନିଆକୁ 12 ବର୍ଷ ପାଇଁ ଆଣିଥିଲେ ଆରେ ସେ ପୁଣି 120 ବର୍ଷ କେମିତି ବଞ୍ଚିଲେ ହଁ ଯଦି ଆମ ଭାଗ୍ୟରେ ଠିକ ଥିବ ତେବେ ଦେଖିବ ଆମର କିଛି ବି ହେବନି ତା ଛଡ଼ା ତମେ ଆମ ଝିଅକୁ ଉଆଁସି କନ୍ୟା ବୋଲି କାହିଁ କହିଲ କହିଲ ତୁମକୁ ପ୍ରଥମରୁ ନାହିଁ କରିଥିଲି ପରା କାହା ଘରେ ତମେ କହିବନି ଆମ ଝିଅ ଗୋଟେ ଉଆଁସି କନ୍ୟା ବୋଲି କହିବନି ଟି ନାଇଁ ସ୍ୱାମୀ ମତେ କଥା ଦିଅ ଆଜିଠାରୁ ତୁମେ ଜମାରେ ମନ ଦୁଃଖ କରିବନି କି କାହା ଘରେ କେବେ କହିବନି ଯେ ଆମ ଝିଅ ହେଉଛି ଗୋଟେ ଉଆଁସି କନ୍ୟା ନାଇଁ ସ୍ୱାମୀ ମୁଁ କେବେ ବି ଆଉ ମନ ଦୁଃଖ କରିବିନି କି କାହା ଆଗରେ ବି କହିବିନି ଆମ ଝିଅ ଗୋଟେ ତମେ ସେମିତି କହିଲେ ହେବନି ତମ ମତେ ଆଜି କଥା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ କଥା ଦଉଛି କେବେ ବି କାହାରି ଆଗରେ କହିବିନି କହିବନି ଟି କେବେ କହିବିନି ଜମାରେ ମନ ଦୁଃଖ କରିବନି ନାଇଁ ମୁଁ ମନ ଦୁଃଖ କରିବିନି ଏବେ ମନ ଦୁଃଖ କାହିଁକି ହସି ଦିଅ ଟିକେ ଭଲ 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 ଭାରି ଭଲ ତମେ ଏମିତି ହସୁଛ ଆରେ କି କଟ ତମେ ହଠାତ୍ ଆଜି ଆମ ଘରରେ କୁଆଡ଼େ ଚାଲି ଆସିଲ କହିଲ ଏଇଠି ବିଷ୍ଣୁରେ ବିଷ୍ଣୁ ମହାରାଜା ପଠେଇଥିଲେ ପ୍ରଜାମାନଙ୍କର ଦୁଃଖ ସୁଖ ଭଲ ମନ୍ଦ ବୁଝି ଆସିବାକୁ କି କଥା ଏ ମୁଁ ତ ଦେଖୁଛି ଏବେ ତମେ ଭାରି ଭଲରେ ଅଛ କିନ୍ତୁ ମୋ କପାଳ ଫଟା କି କଥା ଆରେ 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 ତମର ପୁଣି କ'ଣ ହେଲା ଆରେ ତମେ କାନ୍ଦୁଛ କ'ଣ ପାଇଁ କହିଲ କାନ୍ଦିବିନି ନାଇଁ କାନ୍ଦିବିନି ଆରେ କ'ଣ ହେଇଛି ତମର ସିନା କହିଲେ ଆମେ ଜାଣିବୁ ତମେ ଏତେ ଭାରି ଖୁସି ଆନନ୍ଦରେ ଅଛ ଆମେ ତେଣେ ସେ ଚଳା ଅସୁର ସାଙ୍ଗରେ କ'ଣ କହିଲ ଅସୁର ସାଙ୍ଗରେ ଆମ ରାଜ୍ୟକୁ ଗୋଟେ ଅସୁର ପଶି ଆସିଛି କି କଥା ଆରେ ତମେ ସତ କହୁଛ ନା କ'ଣ ମ ଘରେ ବିଷ୍ଣୁ ଏତେ ବଡ଼ ମୁଟ କି କଥା ଇଏ କଳା ମୁଗୁନି ପଥର ଭଳିଆ ଏତେ ବଡ଼ ମୁଟ ଇଏ ଦାନ୍ତ ମୁଁ ଭାବିଥିଲି ଗୋଟେ ଦାନ୍ତ ବୋଲି ହେଲେ ଦିଟା ଦାନ୍ତ ମତେ ବରା ଖାଇଲା ଭଳିଆ ଖାଇ ଦେଇଥାନ୍ତା କି କଥା ଭାଗ୍ୟ ଭଲ ଆରେ ତମେ ସତ କହୁଛ ଘରେ ବିଷ୍ଣୁ ସତ କହୁଛି ଆରେ ଏବେ କ'ଣ ହେବ ଆମର ଆଚାର ହେ ଭଗବାନ ବରା ଖାଇଲା ଭଳିଆ ମଣିଷ ଗୁଡ଼ାକୁ ଗୋଟା ଖାଇଯାଉଛି ତୁ ତ ବୁଝିପାରୁଥିବୁ ମୁଣ୍ଡଟା ଏଡ଼େ ବଡ଼ ଏଡ଼େ ଦାନ୍ତ ତାର ଆଉ ସବୁ ଜିନିଷ କେଡ଼େ କେଡ଼େ ହେଇଥିବ ତମେ ସତରେ ତାକୁ ତମ ଆଖିରେ ଦେଖିଛ ମୁଁ ଯାଇଥିଲି ସେଠିକି ମତେ ଖାଇ ଦେଇଥାନ୍ତା ରେ ମୁଁ ଜୀବନ ନେଇ ସେଠୁ ଚାଲି ଆସିଲି ହଉ ହେଲା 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 ମୁଁ ଏବେ ଯାଉଛି ତମେ ତ ଭାରି ଭଲରେ ଅଛ ମହାରାଜାକୁ ସବୁ କଥା ଜଣେଇଦେବି କି କଥା ତମେ ଭାରି ଭଲରେ ଅଛ ଛୋଟ ଛୁଆର କାନ୍ଦ ଶୁଭୁଛି ବିଷ୍ଣୁ ରେ ତତେ ଶୁଭିଲା ନା କ'ଣ ଗୋଟେ ଛୋଟ ଛୁଆ ହେଇଛି କି କଥା ଆରେ ଗୋଟେ ଛୋଟ ଛୁଆଟା କାନ୍ଦୁଛି ଛୋଟ ଛୁଆ ଆରେ ତମେ ଜାଣିନ ନା କ'ଣ ମ କୋଉ କଥା ତମେ ଜାଣିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନାଇଁ କିଛି ଆରେ ଜାଣି ମୋର ପରା ଗୋଟେ ଝିଅ ହେଇଛି ଆରେ ବିଷ୍ଣୁ ଶେଷରେ ମୋତେ ତୁ ମିଛ କହିଲୁ ଆରେ ତମକୁ ମିଛ କହି ମତେ କ'ଣ ଲାଭ ମିଳିବ କହିଲ ସତ କହୁଛି ପରା ମୋର ଗୋଟେ ଝିଅ ହେଇଛି ତମର ଝିଅ ହେଇ ହଁ ଆଉ ମୋ ଝିଅ ନା କ'ଣ ଜାଣିଛ ମୋ ଝିଅ ନା ହେଉଛି କଲ୍ୟାଣୀ ଆରେ ଏଇଟା ତମ ଝିଅ ମୋ ଝିଅ ପରା ଓହୋ ଫେରେ ମିଛ କହିଲୁ ଶୁଣ ତମର ତ ପୁଅ ଝିଅ ନଥିଲା ଏଇଟା କହିଲୁ ମୋ ଝିଅ କୋଉଟେ ଝିଅ ଆସିଲା ଆରେ ନଥିଲା ସିନା ଏବେ ପରେ ଆମ ଝିଅକୁ 21 ଆଜି ତାର 21 ହଁ ବାବୁ ଇଏ ହେଉଛି ଆମ ଝିଅ ମୁଁ ତାକୁ ଜନ୍ମ ଦେଇଛି ତମ ଝିଅ ଏ ଗୋଟେ କଥାରେ ଢେଗ ନାହିଁ ଏ ଯାହା ନ ହେଇଥିବ କଞ୍ଚା ବାଳେ ଏ ତା କି ହେବ ପାଚେଲା ବାଳେ ନାଇଁ ରେ ବାପା ମୋ ମନ ମାନୁନି ଶୁଣ ତମର ତ ପୁଅ ଝିଅ ନଥିଲା ତମର ମୁହଁ ସମ୍ଭାଳି କଥାବାର୍ତ୍ତା করে କହୁଛି ଆବେ କଣ ମୁହଁ ସମ୍ଭାଳି ମୁହଁ ସମ୍ଭାଳି କଥାବାର୍ତ୍ତା করে କହୁଛି ମୋ ଘରେ ଛିଡ଼ା ହୋଇ ମୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ତୁ ତୁମ ସ୍ତ୍ରୀକୁ ଅପମାନ କରିବୁ ଆରେ ଅପମାନ କୋଉ କଥା ଏ କେ କଟ ଅପମାନ ମୁହଁ ସମ୍ଭାଳି କଥାବାର୍ତ୍ତା করে କହୁଛି ନହେଲେ ମୋ ହାତ
ସତ କହିବ ଶଳା ଅପୁତ୍ରିକ ଦି ଜଣ ଯାକ ଏ ପିଲା ଛୁଆ ହଉନଥିଲା ବୋଲି ଗାଁରେ ମୁଣ୍ଡ ଟେକି ବାଟ ଚାଲି ପାରୁ ଶଳା କୋଉଠୁ ଗୋଟେ ପିଲା ଆଣିଛନ୍ତି କହିଲା ମୋ ଛୁଆ ଏ ହାରାମି ଭଲରେ ଭଲରେ ମୋ ଘରୁ ଯାବୁନି ଯିବୁ କାହିଁକି ଯିବି ଭଲରେ ଭଲରେ ମୋ ଘରୁ ଯିବୁ ନା ତୋ ଗଳା ଧକ୍କା ମାରି ଛାଡ଼ିବି ଧକ୍କା ମାରିବ ଶଳା ସତ କଥାଟା କହିଲେ କ'ଣ ଭୁଲ ନାଇଁ ବାବୁ ନାଇଁ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ ତମର ନିଶ୍ଚୟ ବିଶ୍ୱାସ ହେବ ଦେଖି କହିଲ କୋଉ କଥା ଇଏ ହେଉଛି ଆମ ଝିଅ ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କର ଅପାର କରୁଣାରୁ ମୁଁ ଏ ଝିଅକୁ ଜନ୍ମ କରିଛି ତମେ ବିଶ୍ୱାସ କର ବାବୁ ଶଳା ଦେବଦେବ ମହାଦେବ ତମକୁ ଦେଇଦେଲେ ପିଲାଟା ଜନ୍ମ ହେଇପାରିଲା ଶଳା ଜୀବନ ସାରା ପରିଶ୍ରମ କରି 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 ଶଳା ବାଧ୍ୟ ବାଧୁଡ଼ି ହେଇକି ଥିଲେ ଆମର ପିଲାଟେ ଜନ୍ମ ହେଇପାରିଲା ଗାଲୁଆଟା କିରେ ଭଲରେ ଭଲରେ ମୋ ଘରୁ ଯିବୁ ନା ଧକ୍କା ମାରି ନେଇ ଘର ସେପାରେ ଛାଡ଼ି ଆସିବି ସେତିକି କହିଲା ଭଲ ଯିବୁ ଶଳା କାଠୁ ଗୋଟେ ପିଲା ଚୋରି କରି ଆଣିଛ ନାଇଁ ବାବୁ ନାଇଁ ବିଶ୍ୱାସ ମୋ ମନ ମାନୁ ତମେ କହ ସତ କୋଉଠୁ ଏ ପିଲାଟା ଚୋରି କରି ଆଣିଛ ଗାଲ ଫଟାଇ ଦେବି ଆଉ ଥରେ ୟାର ସର କଥା କହିବି କହି ଆଣିଛ ଗାଲ ଫଟାଇ ଦେବି ଫଟେଇ ଦେବୁ ନା ଫଟାଇ ଦେବି ତମର ସତ କଥା କହିଲେ କହିଲା ଗାଲ ଫଟେଇ ଦେବି ସତ କୁହ କାହା ଘରୁ ଏ ପିଲାଟା ଚୋରି କରି ଆମେ ଚୋରି କରିନୁ ବାବୁ ନାଇଁ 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 ତମେ ବିଶ୍ୱାସ କର ଆମେ ଚୋରି କରିନୁ ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କ ଅପାର କରୁଣାରୁ ମୁଁ ଏ ଝିଅକୁ ଜନ୍ମ କରିଛି এই ঝিও মোর ওয়াসি না আরে বিষ্ণু আরে ইলেক্ট্রিক আরে মতে কত ধক্কা মারিছো মো ঘর চলে যা নাই নাই মতে কাই ধক্কা মারি এতে ধক্কা মারি আরে চিপি রহ পেট আরে মতে ধক্কা মাইলু শলা বুড়া কালুকু গোটে উয়াসি কর যা और कहलु मो झियो को तो आसी कोना बोले कहलु उआसी कर दे नहीं बाबू आउ थरे तो मो झियो को तो आसी कोना कहिछु तोटे जीव तो चिपनरु मारी देबे को देखिबे को बम्पा तो पछि ना पड़ी अब थरे नु हजारे थर कहबी एटा गोटे उआसी कर नहीं बाबू एटा गोटे उआसी अरे तबे कर बे ओ झियो कोटे अरे बाबू जाओ हे भगवान अरे आपे सरा बुढ़ा काल को उआसी कन्या जन्म करी सत्य कहबार मते मारिलु आबे मारिलु काहे आउ थरे जति मो झियो को आसी करे बोले कहलु तते मारि ने पर्यंत तते मारि के कुचाई देबी थरे नुह हजारे तर कहबी एटा गोटे उआसी करी एटी बिटू आ थरे मते रे खाली हाथ मार देखिबू रखबे मारो तो कहे कि ताको তুমি কোন করে পেলো শেষরে কে কোঠা ঘরে আমার ঝিওকে তুমি ওয়াস এটি বিষ্ণু हे भगवान হাত মারি কিতে কি করবি এটি বিষ্ণু এপ্রেসিপি নাচো সারা গুলি গুলি কইবি এটা করতে ওয়াজ এটা করতে আরে যা রাজ্য সারা বুড়ি বুড়ি কহিবু ভৎস গোটে ওয়াসি করে বলি আরে দেখেবি মোর কে বলি आ कहे कि ताको मारो तो सत्य कहि ভৎস কো সে ওয়াসি করে বলি কইলে কইলুয়া চলা মারি কি তো মন আছে ए मूर्ख তোতে আ বলে কুহা হলতলা যা বলে কুহা হতলা আর ভাই ডাকিলুয়া আরে যা বলে কুহা হলা পরা যা এপেজিবি রাজ্য সারা বুলি বুলি কইবি এইটা গোটে উয়াসি করবে সব বস্তে তোর ঢিলা করিবি এটা কি মূর্খ লোক না ছড়া
स्वामी तमे काहे मो आखि सामने से मो झियो को हुआ से खंडा बले कहबो जे बडर तक जे मारी जाई थांती लक्ष्मी से सरे के कोटा करे हम झियो को तक गोटे हुआ से खंडा बले कहते अरे तमे जानि छ से राक्षसर जाई बुली बुली कहबो हम कल्याणी हेउचे गोटे हुआ से खंडा बले स्वामी तमे काहे की ताकू मारुच सत सदाबल पाई सत मिछ सब बेले मिछ तमे सिना माड़ मारी ता मुंडा को बंद करी दब हेले समस्ते जानिबे स्वामी समस्ते जानिबे गुण करिबी केते मनटा को बुझौची कहबिनी बोली हेले मो मन रे काहे पळी आसुची मो झियो गोटे उआसी कन्या लक्ष्मी अच्छा तमे जो कथा कहि देलो जानि छ सेते भाई हमको बहुत प्रतिदान देबको पड़िबो ए लक्ष्मी आज तमे मते कथा देबको पड़िबो आसो लक्ष्मी मो पाखु आसो आज तमे मो मता सोई मते कथा देबको पड़िबो कह लक्ष्मी आज ठारू तमे मो मता सोई मते कथा दियो जे आज ठारू केबे भी कहा करे कहबो नाही जे आम कल्याणी हेउछि गोटे उआसी कन्या बोली ओ लक्ष्मी मो मता छोई मते आज तमे कथा दियो कथा देली स्वामी ए जीवन थिबा पर्यंत कहा करे भी कहिबिनी मो झियो गोटे उआसी गुलू से साथी नहीं चले एमती का भाग्य देला कहीं अखिर तारा लुहा सुखी नहीं बाहर सा